जात बात करत लोग कहत लोग हे जात के हम आरक्षण देले रहनी, हे जात के हम मिलौनी। अगर जात के आरक्षण बनावे के खत्म करे सीखे के बाद तो भगवान राम के देखल जाओ, सबसे पहले उतना शक्ति रहते हुए अपना हितई नतई कोनो हेल्प ना लिहले। बानर भालू जे सपनों में ना सोच सकत रहे कि काम कर सकत लोहन लो से करवौले। सबरी जौना बिरादरी के लोग छूट मानत रहे, माता कह के सबसे पहले संबोधित कैले। आज केहू नया करत कहां बा। स्वागत करिले राम दिल से श्रीमान जी, लगता कि अइले सबरी घरवा राम जी। हृदय पुलकित होई उठल, हृदय पुलकित होई उठल, सेवा से रउराया घाबैनी। सेवा पुलकित होई उठल, सेवा से रउराया घाबैनी। ए बाबा, ए बाबा बढ़िया लागल होगा तो भैया एगो ताली बाजे। आ हम ओतने कहब अरे कि भगवा के हवा अब चारू ओर बही, सगरे होई हमनी के एने उने का कहे के बा भैया। अरे कि भगवा के हवा अब चारू ओर बही, जे जे राम राम कही ओकर हरदम निमन रही। राम के नाम जपो तो बाद में याद पड़ता, पुनर्धाम के बेरी याद पड़ता लोग के। आ जे जकरा के माई हाथ देले होई नाचे के नहीं के, अब मीठा मीठा ताली बजा के भैया कि भगवा के हवा अब चारू ओर बही, भगवा के हवा अब चारू ओर बही। का ऋषि भैया जे राम राम कहे ओकर हरदम निमन रही। जे राम राम कहे ओकर हरदम निमन रही। सगरो सुनाता कि रटबो तो रटना तो कट जाई पाता। चारों रामे नाम के सहारा बा भाई, एकदम खाली राम नाम के सहारा बा कि हरे राम सगरो सुनाता। रटबो तो रटना तो कट जाई पाता। देखिए बहुत बहुत रुपया के आशीर्वाद आए गुरुजन परिवार होले, बार बार वंदन अभिनंदन बा। और रउआ सब के आशीर्वाद बन रहे। बाकी तेगरी सोशल युग बा, कब महादेव के कृपा हो जाई जो ना होके के तवन हो जाई। हम सही बात बोलनी भैया कि घर के बाद को बाजार में आ जाई। घर के ऐसा जुग आइल बा, घर के बाद को बाजार में आ जाई, आ जवन ना कोइले रहबो तो अखबार में आ जाई। ए भाई युग के अनुसार हम चोरों बदमाश की इज्जत करनी, का पता बा कब कौन सरकार में आ जाए। जे होई कब महादेव के कृपा के करब हो जाए। देवता लोग परिश्रम करत रह गेलो, असुर लोग अनादरो को के महादेव के पूज के वरदान पा ले हल्लो गुरुजी कि हरे राम सगरो सुनाता। रटबो तो रटना तो कट जाई पाता कि राम जी के नाम से मिलता पूरी दोही। कहाँ चलता कि राम जी के नाम से मिलता पूरी दोही। जे राम अच्छा हऊ जो भैया टीवी के भैया चालू कर दी शिव साउंड
के मालिक पशुपति जी के आदेश बा। यहाँ के आदेश कहाँ ले मिलल बा यहाँ के जानी कि राम जी के नाम से मिलता पूरी दोही, राम जी के नाम से मिलता पूरी दोही, जे जे राम राम दो गीत के समय मिलल बा। समय संस्कार परिवार से मिलेला। एक गीत और ओकरा बाद